बिजली विभाग दे बी रंग नराले गै न। केई जगहें बिल ज्यादा आवा दा, केई जगहें दो लाटू जगा दे, इक पक्खा चला दा ते इक कुतै फ्रिज लग्गे दा, उत्थै बिल गै घट्ट आवा दा। ते जिंदे घरें खाली दो बल्ब जगा दे, मकान कच्चे पेदे, उत्थै ज्हारें सद्धे आवा दा। अज्ज तुसेंगी सनान लगे अस राय सुजानी दा इक मामला। उपजीत सिंह जम्वाल ने राय सुजानी दे, उ'नें सानू एह् भेजी दी ऐ अपनी दरखास्त। ओह् आखा दे न कि में 1 साल पैह्ले 37,000 रपेआ कराया भरेआ 1 साला दा, बिच सिक्योरिटी बी। खंभे लग्गे ते तारां निं पेइयां। पैह्लें आखन लगे मीटर लेआओ, मीटर आंदा सिंगल फेस, आखन लगे एह् निं चलदा, थ्री फेस लेआओ। फिर ओह् बी आंदा। फिर तार पानी ही ते आखन लगे तार है निं। फिर पैसे खर्चियै कोला 10 mm दी एल्यूमीनियम दी तार आंदी। मीटर इ'यां टंगोए दा, तारां अद्धियां पेदियां, बाकी खाली पेदा, बिजली है निं, ते 2700 रपेआ बिल फिर आई गेआ। हून तुस आपूं स्हाब लाओ, 2200 रपेआ, 2700 निं, 2200 रपेआ बिल फिर आई गेआ। ओह् आखा दे हून एह्दी इंक्वायरी कु'न करनी? बिजली विभाग दे विजयपुर सब डिवीजन जां सांबा ते जां जम्मू हैड ऑफिस आह्ले जेह्ड़े सुपरिटेंडेंट इंजीनियर बैठदे न, कि जद में पैसा बी भरी ओड़ेआ, 1 साल दा 32,000 रपेआ में बक्खरा, 37,000 रपेआ बक्खरा देई ओड़ेआ, मीटर बी कोल आंदा, तार बी कोल आंदी, तो खाली टंगोए दे न शो पीस, ते हून 2200 रपेऽ दा बिल आई गेआ, हून एह्दी जांच कु'न करनी ऐ? ते खाली सुजानी दा गै मामला निं ऐ एह्, खौड़ बिच बी इ'यै लेहा केस इक आया हा। उ'न्न कनैक्शन ते लेआ हा, तार निं लग्गी ते ना गै मीटर लग्गा, ते 800 रपेऽ दा बिल उसी बी I गेआ, ते घर लाइट है निं ही पुज्जी दी। है निं बक्खरे गै रंग नराले इं'दे, अपनी मर्जी कन्नै कम्म करदे न, दफ्तरै बैठे दे गै कराया पाई ओड़दे न, पुच्छने आह्ला कोई है गै निं इत्थै। हून जेह्ड़े उत्थूं दे इलाके दे जित्ते दे न, जे उं'दे कोल कोई मुद्दा लेइयै जाग बी, ते उं'दे कोल टैम गै निं ऐ पुच्छने दा। जेह्ड़े लोकल उत्थै बिजली आह्ले न, ओह् आखदे जी हैड ऑफिस पता करो, कंप्यूटराइज बिल न अजकल। ते फोटो तुसें दिक्खी ले होने ने सुजानी दे। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून दूआ तुसें दस्सने फोटो न जसरोटा विधान सभा दे, पंचायत बैड़ बलोड़ कठेरा। इत्थै गलियें नालियें दा कम्म करवाया विधायक राजीव सिंह जसरोटिया, उं'दे कन्नै डीडीसी ने रघुनंदन सिंह बबलू, ते ग्रां आह्ले बी शुक्र कीता कि चलो इक साला बाद एमएलए साहब पुज्जे न इत्थै, क्योंकि गलियें ते नालियें दी बड़ी ज्यादा दिक्कत ही इं'दे त्रौनें पंचायतें च। ते 51 लक्ख रपेऽ दे कम्म दी लागत दा कम्म इ'नें शुरू कराया। ते ग्रां आह्ले बी कुतै इ'नेंगी हार पाए ते ढोल बजाया कि शुक्र ऐ जित्तने दे बाद च ग्रां आए न, डीडीसी बी कन्नै आए ते कल कम्म लगे होन। चलो, जसरोटा विधान सभा नमीं बनी ऐ, पैह्लियें बिच जेह्ड़ा कम्म नेईं होए दे, हून नमें एमएलए दे पेटे पे न, लेकिन फिर बी दौड़ लग्गा दी ऐ, निक्के मुट्टे कम्म जेह्ड़े राजीव होर उत्थै करवा दे न, ते एह् लोकें welcome बी कीता कि इक डिमांड ही साढ़ी कि गलियें नालियें दे कम्म जेह्ड़े त्र'ऊं पंचायतें च कराई ओड़ो, ते ओह् कम्म शुरू होई गे न। ओह्दे बाद च रमेश खजूरिया होर ने सानू इक मुद्दा भेजे दा कि जानीपुर तू भलवाल जाना होए ते रोड दी हालत इन्नी खस्ता ऐ कि ब्लैक टापिंग दी जरूरत ऐ, ते पिछले 1 साल दा शाम होरें गी आखी बैठे आं, अजें धोड़ी ब्लैक टाप निं होआ दा। और वाकई गल्ल बी स्हेई ऐ, जानीपुर दा तुस कोट भलवाल जाओ, रस्ते बिच खड्डे गै खड्डे न, कुतै थोह्ड़ा जेहा ठीक ऐ ते अग्गें जाइयै फिर बुरा हाल ऐ। कार शार जेह्ड़ी ऐ ओह्दे पर चली जंदा, स्कूटी आह्ले बेचारे केई बारी डिग्गी पौंदे खड्डे च। ते खजूरिया साहब दा आखना ऐ कि एमएलए नार्थ उं'दा एरिया पौंदा ऐ, ते कुतै इद्धर बी थोह्ड़े लोकें आह्ली बक्खी सुध लेई लैन ते इक बारी ब्लैक टापिंग कराई ओड़न, ताकि जानीपुर आह्ला जेह्ड़ा रोड ऐ कोट भलवाल धोड़ी, एह् बी स्हेई बनी जा ते लोक बी सुखा दा साह् लैन। ओह्दे बाद च इक सानू वीडियो आया, एह् वीडियो बड़ा अच्छा ऐ, सोनू सलाथिया होरें भेजे दा। अगोर पौंदा नगरोटा विधान सभा च, अखनूर दे कन्नै टच होंदा, उत्थै कल वोटिंग होई ऐ। लोकें गी इक पर्व ऐ, अपना वोट पाना बी अधिकार ऐ और इसी उत्सव दी तरह मनाया जंदा हिंदुस्तान च, बड़ी चढ़ियै लोक भाग लैंदे न। पर जेह्ड़े बजुर्ग बेचारे अपाहिज जां घर जेह्ड़े बड़े गरीब लोक जेह्ड़े नेईं पुज्जी सकदे उत्थै, बजुर्ग न, उं'दे आस्तै सोनू दी जेह्ड़ी टीम ही, इ'नें लोकें गी अपने कंधे पर चुक्की चुक्कियै ते पोलिंग बूथ धोड़ी पजाया। वोट कुसै गी बी पाओ, कुसै पार्टी गी बी, ओह्दे कन्नै कोई लैना देना निं, ओह् अपनी मर्जी ऐ। लेकिन अगर एह् पिंडा दे बिच कोई जागत इ'यै लेहा कम्म करदे न, वोट पुआने आस्तै लोकें गी अगर लेंदे न, ते एह् इक अच्छी गल्ल ही। तां में एह् वीडियो दस्सा दा कि एह् बी वीडियो बड़ा अच्छा ऐ, एह् बी दिक्खी लैओ। 25 नंबर भेज देना सर। मोबाइल आपकी इधर ही है। भैया जी हमारे पुण्य का काम करते हुए। पुण्य तो करना ही पड़ेगा। ओह्दे बाद च हून इक साढ़े कोल वीडियो ऐ खौड़ दा, छंब विधान सभा जिसी आखदे खौड़, ओह्दे च बट्टल जेह्ड़ा इलाका ऐ, उत्थै गौरमेंट मिडल स्कूल ऐ, सिपाही सुदेश कुमार शहीद ने जेह्ड़े, उं'दे नांऽ पर स्कूल ऐ। उत्थै स्कूल दे गेटा दे बाह्र गै चार दुआरी दे कन्नै इक हैंड पंप लग्गे दा। ओह् जेह्ड़ा पानी सारा गंदा उत्थै किट्ठा होंदा रौंह्दा, नाली जेह्ड़ी ओह् बंद होई गेदी ऐ ते बच्चे पानी पीने आस्तै उत्थै बाह्र गै जंदे न ते गंदगी बड़ी ज्यादा, तो आखदे टीचर कि बच्चे बमार होई सकदे न। ते ग्रिफ आह्लें दी एह् नाली ऐ ते टैंकर पानी दे उत्थै खड़ोते रौंह्दे न ते उं'दा बी रिसाव होंदा रौंह्दा ते पानी ज्यादा किट्ठा होई जंदा। ते उत्थूं दे टीचर न यशपाल होर ते इंचार्ज न तारा चंद होर, उं'दी एह् अपील ऐ ग्रिफ अग्गै कि एह् नाली खाली करान, सफाई कराइयै उत्थूं दा, ताकि बच्चे दे पानी पीने आह्ला पंप जेह्ड़ा ऐ, ओह् जगह साफ होई जा। ते जेह्ड़े टैंकर लग्गे दे न स्कूलै कोल, इ'नें बी थोह्ड़ा दूर अग्गें करी लैन। एह् वीडियो इ'नें भेजे दे न, एह् तुस वीडियो दिक्खी लैओ। स्कूलें दे बाह्र अगर इ'यै लेई गंदगी ऐ, ते उसी दिक्खना चाहिदा। अगर ग्रिफ दे अंडर ओह् इलाका आंदा ऐ, उं'दी नाली ऐ, ते उ'नें इसी साफ बी करवाना चाहिदा। ते ग्रिफ दे कोल बी जेह्ड़े उत्थै अधिकारी न, ओह् थोह्ड़ा संज्ञान लैन। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे हे। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी करने। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। खबर दा जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च इक मोबाइल नंबर असें दित्ते दा, ओह्दे पर अपने फोटो वीडियो मुद्दे सानूं भेजदे र'वो।